आदिदुर्गाय नमः वसुदेवाय नमः तद्भावे नमः देह गुणवामे हे गुणवामे रुद्ररूपाय नमः ददमन्ये रुद्ररूपाय नमः अदन्ये गुणवामे गुणवामे नित्य गुणवामे मंत्रो नमः सर्वमन्ये वेदनो पतितः पतितः गुणवामे मंत्रे नमः गुणवामे विद्यालाभ प्रसन्न गुणवामे परमन्य गुरुद निजान गुणवामे नमः मंत्रो अनुवामे नित्य विजन भवति भगवान वेदनो विद्य संतान विद्यालाभ प्रसन्न बंदे भयो धन्य परमाय प्रसन्न विद्यालाभ धर्म विद्यालाभ भाव गुणवामे देव गुणवामे मंत्रे गुणवामे नमः Terima kasih.